सभानायः, हनेबहःम्ह समितिया कजि लिसें भाषासेवी, उद्योगपति, समाजसेवी, धर्मसेवी लक्ष्मीदास मानन्धरजुयात जिं ब्वनाच्वना। लक्ष्मीदास मानन्धरजु। सभानायः तथा आसनग्रहण यानादीत जिं ब्वनाच्वना लक्ष्मीदास मानन्धरजु। वय्कःयात जिं थन सिजु व्यवस्थापन दुकनं जानकारी बियादीत हना समितिया दुजः मच्छराजजुयात जिं इनाप यानाच्वना। हस्त सुभाय्। अथे या ग्वसाः थ्व अभिनन्दन ज्याझ्वःया संयोजन नेवाः जागर मञ्चया संयोजनय् जूगु खः। उगु संयोजनय् जूगु छगू भेलां हनेबहःम्ह लक्ष्मीदास मानन्धरजुया संयोजनय् छगू चिकिझलौं ज्या स्यनीपिनिगु पुचः जक नीस्वनाः थौं थ्व ज्याझ्वः जुयाच्वंगु खः। वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया बचाहाकःगु म्हसीका छिकपिनिगु न्ह्यःने थन जिं न्ह्यब्वयाच्वना। झीसं धयाच्वनेमाः, वय्कः सत्यमोहन जोशी गुणी विक्रम सम्वत 1977 वैशाख 30 अय्‌लाः, बौ शंकरलाल जोशी, मां राजकुमारी नुगला देवी, जहान राधा देवी जोशी, काय्‌पिं अनुराधा, डाक्टर हेमन्तराज, खगेन्द्रराज, डाक्टर पूर्णराज, म्ह्याय्‌पिं नर्मदा देवी, कावेरी, गंगा व खड्गलक्ष्मी। वय्कःयात उपाधि वाङ्मय शताब्दी पुरुष, नेपाल सरकारपाखें नकतिनि जूगु भाषा रत्न च्वसापासा, नेपाल भाषा शिरोमणि नेपाल भाषा परिषद सम्मान शताब्दी पुरुष त्रिमूर्ति निकेतन, मानार्थ वय्कःयात महाविद्यावारिधि काठमाडौं विश्वविद्यालय, विभूषण विख्यात त्रिशक्तिपथ सुप्रभा गोर्खा दक्षिण बाहु गुजर पृथ्वी राष्ट्रपति। अथे वय्कःयात सिरपाः, आः तक सिरपाः वय्कलं कयादीगु श्रेष्ठ सिरपाः, लाकौला सिरपाः, आदिकवि भानुभक्त पुरस्कार, भानुभक्त प्रज्ञा पुरस्कार, भानुभक्त स्वर्ण पदक, त्रिभुवन प्रज्ञा पुरस्कार, मदन पुरस्कार स्वकः, राष्ट्रिय प्रतिभा पुरस्कार, भूपाल मानसिंह कार्की पुरस्कार, नैं सुकीर्ति पुरस्कार, डिल्लीरमण रेग्मी राष्ट्रिय पुरस्कार, त्रिमूर्ति पदक, भद्रघरे पदक, गोपाल कमल राजभण्डारी रोटरी अवार्ड, यात्री वाङ्मय पुरस्कार, लंका 1951, न्यूजिल्यान्ड सन् 1953, चीन 1965 निसें 1970 तक। अथे वय्कः उत्तर कोरिया सन् 1966, रुस सन् 1976, युके 2011, अमेरिका 2012, क्यानाडा 2012 वय्कः थ्यनादीगु। प्रोजेक्ट लिडर कथं वय्कः ज्या यानादीगु 2037 सालय् गु सम्पूर्ण नेपाली जनता वय्कः लुमंकूगु खः। प्रोजेक्ट लिडर कथं वय्कलं कर्णाली अञ्चलया दुर्गम क्षेत्रय् नेपाली भाय्‌या व्युत्पत्ति थाय् सिजाखोला उपत्यकाय् चाहिँ लोक संस्कृतिया संरक्षण यानादीगु खः। अथे वय्कः संयोजन जुयाः नेपालको ग्रन्थसूची सन् 2072, अथे संयोजन जुयाः पर्यायवाची शब्दकोश चौरकू भाषा, अथे परियोजना सम्पादनय् पुरातत्व संस्कृति विभागय् वय्कः राष्ट्रिय नाचघर, पुरातत्व बगैँचा यानाच्वंगु खः। थन स्वयंसेवक पासापिन्सं जानकारी ब्यूगु कथं राष्ट्रपति थन थ्यनाच्वंगु दु। जिं वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीयात जिं थन मञ्चय् आसन ग्रहण यायेत ब्वन्त्यना। वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशी। झी थौं लसताया दिं, झी सकलं खः खः धाःसां लय्ताय्‌पंक तुं दुनुगलंनिसें, दुनुगलंनिसें, दुनुगलंनिसें। झासँ झी सकलें जानाः लसतां हनेत थःथःगु भाषां वय्‌कःयात सम्मान याये। सत्यमोहन, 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 नेपालया नायः, नेपाःयात विश्वय् म्हसीकादीम्ह व्यक्तित्व, वाङ्मय शताब्दी पुरुष शक्तिमणि जोशीजु। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी झायादीगु दु। वय्कःयात जिं थन मञ्चय् आसन ग्रहण यायेत इनाप यानाच्वना। सम्माननीय राष्ट्रपतिजी विद्यादेवी भण्डारीजुलाई मञ्चमा सम्माननीय राष्ट्रपतियात छकः लापा थानाः झीसं लसकुस याये। सम्माननीय राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी। लक्ष्मीदास मानन्धरपाखें राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीजुयात स्वां देछानादीत इनाप याना, स्वां माः देछानादीत इनाप याना। लक्ष्मीदास मानन्धर। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीजुयात अथे शक्तिमोहन दाइयात नं स्वां माः कायेत इनाप याना, शक्तिमोहन दाइयात। भोलेन्टियर पासापिन्त भचा वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीयात जिं सकसियापाखें वय्कःयात निमन्त्रणा याना, स्वां माः देछाना। अथे अतिकं हनेबहःम्ह राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीजुयात थौंया मू पाहांया ब्याज लःल्हानाः नित जिं इनाप यानाच्वना। हनेबहःम्ह लक्ष्मीदास मानन्धरजुयात ब्याज लःल्हानाः इनाप याना, लक्ष्मीदास मानन्धरजुयात। अथे अथे चाहिँ झी सत्यमोहन जोशीयात हनेबहःम्ह, जिं क्षमा फ्वना। अतिकं हनेबहःम्ह मू पाहां। अथे सत्यमोहनजुयात नं जिं ब्याज लःल्हानाः इनाप यानाच्वना। सत्यमोहन जोशी शताब्दी पुरुष, वय्कःयात नं ब्याज लःल्हानाः इनाप याना। थ्व लिपा हनेबहःम्ह राष्ट्रपतिजुयात थन मञ्चय् जिमिसं स्वां देछायेगु ज्याझ्वः दुगु कारणं स्वांया बुका तयार यानादीत इनाप याना। सत्यमोहन जोशीयात ब्याज देछायेत इनाप याना। सत्यमोहन अथे हनेबहःम्ह राष्ट्रपतिजुयात स्वांया गुच्छा लःल्हानादीत नं जिं इनाप यानाच्वना। अथे रक्षा मन्त्रीजुपाखें नं स्वांया गुच्छा लःल्हानादीत इनाप यानाच्वना। रक्षा मन्त्री भीमसेन दास प्रधानजुयात नं, अथे येँ महानगरपालिकाया मेयर विद्यासुन्दर शाक्यजुयात नं स्वांया गुच्छा लःल्हानादीत इनाप यानाच्वना। विद्यासुन्दर शाक्य। स्वांया गुच्छा झी हनेबहःम्ह राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीजुयात लःल्हानादीत इनाप याना। अथे हनेबहःम्ह उपमेयर हरिप्रभा खड्गीजुयात नं थ्व स्वांया गुच्छा लःल्हानादीत इनाप याना। पाहांकथं झायादीपिन्त स्वांमाः क्वखायेत जिं हनेबहःम्ह लक्ष्मीदास मानन्धरयात इनाप याना। स्वांया गुच्छा ज्वनाः झायेत इनाप यानाच्वना। लक्ष्मीदास मानन्धरपाखें राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीजुयात स्वां देछानादीत इनाप याना, स्वांमाः देछानादीत इनाप याना। लक्ष्मीदास मानन्धरयात। अथे सत्यमोहन दाइयात नं त्वाःमापाय् न्ह्यानाच्वना। सत्यमोहन दाइ। वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीयात जिं सकसियापाखें वय्कःयात निमन्त्रणा याना, त्वाःमापाय् न्ह्याना। अथे अतिकं हनेबहःम्ह राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीयात थौंया मू पाहांया ब्याज लःल्हानाः निंतिं जिं इनाप यानाच्वना। हनेबहःम्ह लक्ष्मीदास मानन्धरजुयात ब्याज लः। हनेबहःम्ह राष्ट्रपतिजुयात स्वांया गुच्छा लःल्हानाः निंतिं जिं इनाप यानाच्वना। अथे रक्षा मन्त्रीजुपाखें नं स्वांया गुच्छा लःल्हानाः इनाप यानाच्वना। रक्षा मन्त्री भीमसेन दास प्रधान। स्वांया गुच्छा झी हनेबहःम्ह राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीजुयात लःल्हानाः इनाप याना। अथे हनेबहःम्ह उपमेयर हरिप्रभा खड्गीजुयात नं थ्व स्वांया गुच्छा लःल्हानाः इनाप याना।